बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, वाचिंग द फ्रंट पेज। आऊँ हैं लैला निसार ऐं मूंसां गॾु स्टूडियोज़ में मौजूद आहिनि सीनियर सहाफ़ी जेम जमाली साहब। जमाली साहब, अस्सलाम वालेकुम, वेलकम टू द शो। नाज़रीन, ही गुज़िरियल हफ़्ते में जेका सूरत हाल रही आहे, कुझु अहिड़ा इशू साम्हूं आया आहिनि जिते तबसरो करणु लाज़मी आहे। सियासी सूरत हाल ते त असीं ॻाल्हाईंदा ई आहियूं, पर ही जेके गुज़िरियल ॾींहंनि में असांखे वाक़िया नज़र आया आहिनि, चाहे उहे तालीमी इदारनि में हुजनि या ही जेको ताज़ो वाक़ियो थियो आहे नवाब वली मोहम्मद में, जिन ज़मीनी तकरार जे सबबि 5 ॼणनि खे जेको आहे क़तलु कयो वियो आहे। सो उन हवाले सां असीं डिस्कशन कंदासीं त आख़िर जो नतीजो जेको आहे उहो छा निकिरंदो, इंसाफ़ मिलंदो जंहिंजो क़तलु थियो आहे, खून थियो आहे या न, या ही समूरे मामले जे पोयां छा वाक़ई में बाअसर माण्हू मुलविस आहिनि या न। जमाली साहब, तव्हां इन समूरे वाक़े खे कीअं ॾिसो पिया? यकीनन हाणे वारसनि जे विच में, पुलिस जे विच में ॻाल्हियूं ॿोलियूं बि थियूं, पर उहे नाकाम थियूं। सो छा वाक़ई में बाअसर माण्हुनि जो जेको आहे हिन समूरे मामले जे पोयां हथु आहे? ॾिसो, पहले तो असांखे इहो ॾिसणो पवंदो त इहो क़बाइली तकरार जेको आहे यकीनन इन सां सिंध खे वॾो नुक़सानु पहुतो आहे। ऐं तव्हां ॾिठो हूंदो अक्सर त किथे महर लुंड क़बीले जा इख़्तिलाफ़ थींदा आहिनि त उते बि अहिड़े तरीक़े सां इंसानी जानूं ज़ाया थींदियूं आहिनि। हाणे ही ताज़ो जेको वाक़ियो आहे इन जे बारे में असां वटि इहा इतला हुई त इन्हनि जो फ़ैसिलो 22 तारीख़ ते शायदि रखियलु हो, पर सरदार मंज़ूर पंवर जी तबियत ख़राबु हुजण जे करे जेको आहे उन में शायदि डिले थी। ॾिसो, ज़मीन जो तकरार हुजे या को ॿियो हुजे, पर इंसानी जानुनि जे ज़िया ते अफ़सोस जो इज़हार ई करे सघिजे थो। ऐं 5 बहरहाल क़ीमती जेके छहों पुलिस एहलकार बि। त हाणे ॾिसो, जेकी इंसानी जान हली वई उन जो त अज़ालो नामुमकिन थींदो। ज़मीन जो मसइलो भले हल बि थी वञे, पर जेके जानूं ज़ाया थियूं आहिनि उन्हनि जो अज़ालो त कोई बि नथो करे सघे। पर इन में हिकिड़ो सुठो सामान इहो थियो त चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ज़रदारी इन जो नोटिस वरितो आहे ऐं सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह खां पूरी मुकमिल जामिया रिपोर्ट बि घुराई आहे। इन में अफ़सोसनाक पहलू इहो आहे त लाशूं रखी करे एहतिजाज करणु मुनासिब अमल न हूंदो आहे। त इहो ॾिसो, एहतिजाज करणु त हर शहरी जो हक़ु आहे, इहो बुनियादी हक़ु आहे जेको आईन पाकिस्तान असांखे ॾिए थो। पर लाशुनि सां गॾु इन खे चइबो आहे लाशुनि ते सियासत करणु। असल में ॾिसो, लाश रखी तव्हां लाश जो बेहुरमती करे रहिया आहियो। ऐं इस्लाम में बि आहे त जेकॾहिं कंहिंजी डेथ थी वञे त जेतिरो जल्दी थी सघे लाश खे दफ़नाए छॾिजे। पर मूंखे लॻे न पियो त इंसाफ़ जो जॾहिं लेवल अहिड़ो थी वञे, माण्हू नाउमीद थी वञनि त इंसाफ़ अलाए मिलंदो अलाए न मिलंदो, उन्हनि जो एतमाद ख़तमु थी वञे। हाईवे जेकॾहिं तव्हांखे ब्लॉक करणी आहे, एहतिजाज करिणो आहे त एहतिजाज खां त कोई बि कान थो मना करे। मसइलो सिर्फ़ु उहो ई आहे त जॾहिं लाश रोड ते पिया हुजनि त उहा बेसिकली लाश जी बेहुरमती आहे। ऐं अफ़सोसनाक वाक़ियो आहे। एहतिजाज जा घणा तरीक़ेकार हूंदा आहिनि ऐं हिन एहतिजाज जो बि जेको बि तरीक़ेकार वारसनि खे अपनाइणु घुरिजे भले अपनाइनि, इंसाफ़ वारसनि खे मिलणु घुरिजे। पर जेके कुझु सियासी जमातूं इन में पंहिंजी सियासत चमकाइण जे लाइ शामिलु थी वियूं आहिनि। ॾिसो, तव्हां मरी में 22 माण्हू जेके आहिनि उहे बर्फ़ जी यानी हुकूमत जी नाअहली जे करे जेको आहे उहो उन्हनि जूं जानियूं ज़ाया थी वियूं। पर छा तहरीक इंसाफ़ जा अॻुवान जेके अॼु हिन धरणे में मौजूदु हुया उहे मरी में उन्हनि लाशुनि जंहिंजूं हुयूं उन्हनि जे घरनि ते विया? छा उन्हनि इहो एहतिजाज कयो? त हाणे इहा त उहा त प्योर जेकी हुकूमत जी नाकामी चइजे उहा साबित थी उन में। हाणे हे त ॿिनि क़बीलनि जो जेकॾहिं झगड़ो आहे बि, छो जो असां वटि जेकी इतला आहे उहा थोरा कन्फ्यूजन आहे त आया हिननि जो झगड़ो पुलिस सां थियो आहे या कंहिं धुर सां थियो आहे। अञा ताईं ख़बरूं त इहे अचनि पियूं त ॿिनि धुरनि जे विच में ज़मीनी तकरार थियो आहे। ॾिसो, ख़बरूं त हलंदियूं आहिनि। सवाल इहो हूंदो आहे त ऑथेंटिकेशन जी रिपोर्ट हुजे, छो जो असांजी इतला इहा आहे त उते पुलिस चौकियूं क़ाइमु हुयूं, छो जो इहो तकरार जेको आहे 2-3 महीननि खां हलंदड़ हुयो। ऐं जॾहिं त फ़ैसिलो थियणो हुयो त ॿिन्ही धुरियुनि खे तहमुल जो मुज़ाहिरो करिणो हुयो, बुर्दबारी सां मसइलनि खे हल कबो आहे, न के इंसानी क़ीमती जानूं ज़ाया कराइबियूं आहिनि। त हाणे इहा अॻु भराई कहिड़ी धुर कई आहे? बहितर इहो हूंदो त जॾहिं वॾे वज़ीर जी रिपोर्ट अची वञे। भंड बिरादरी पारां चयो पियो वञे त फेक डॉक्यूमेंट ज़मीन जे हवाले सां हू शो पिया कनि। पहिरियों जेको आहे मुख़्तियार कार खे ज़िम्मेवारी ॾिनी वई हुई, वरी पोइ जीअं त फेक डॉक्यूमेंट्स खे वेरीफाई करणो हुयो। त जेसिताईं वॾो वज़ीर पंहिंजी पूरी जामिया रिपोर्ट पेश न करे
छो जो इहो त हुकूमत जो कमु आहे त जेको बि वाक़ियो आहे उन जी पहिरियों जेकी बि फैक्चुअल रिपोर्ट आहे उहा त आवाम जे साम्हूं आणनि त आया की इहो तकरार ज़मीन जे मालिकी जे तब्दीली ते आहे या को ॿियो इशू आहे हिन में। ॾिसो को बि कंहिंजी ज़मीन ते ईअं त ख़ैर आसान न आहे एतिरो जो कंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो करे सघिजे, पर बहरहाल असां इहो ई था चऊं त जेसि ताईं वॾे वज़ीर जी रिपोर्ट जो इंतज़ारु करणु जमानी साहब अॼुकल्ह जंहिं वटि पावर आहे त उहो वरी आसानी सां ज़मीननि ते कब्ज़ा करे पियो। असां तव्हां जेकॾहिं लोअर सिंध में वञूं त इहे शयूं त वरी आम लॻी पियूं आहिनि, डोंट यू थिंक सो? ॾिसो इहा त बदकिस्मती जॾहिं खां पाकिस्तान वजूद में आयो आहे इहो हर सूबे में इहो ई आहे त ताक़तवर जेको आहे उहो जिते उनखे मौक़ो मिलंदो आहे पंहिंजी ताक़त जो इज़हार कंदो आहे। असां इहो चाहींदा आहियूं त असां आवाम खे उहो ॿुधायूं जेको हक़ ऐं सच हुजे, ऐं जेसि ताईं सरकारी रिपोर्ट्स ॾिसो तव्हां सरकारी रिपोर्ट सही या ग़लति उन ते पोइ असां पंहिंजी रिपोर्ट्स जे मुताबिक़ तबादला ख़्यालु करे सघूं था, पर हाणे हींअर त इहो क़बल अज़ वक़्तु थी वेंदो जेसि ताईं जामिया रिपोर्ट पेश न थिए। असांखे अञा ताईं इहे त उहे ख़बरूं आहिनि जेके सोशल मीडिया जे ज़रिए या लोकल मीडिया जे ज़रिए गुज़िरियल 3 महीननि खां आवाम ताईं पहुची रहियूं आहिनि। हाणे हिन में केतिरी सदाकत आहे ऐं केतिरी सदाकत न आहे। हिकिड़ी जेकी सरकारी ऑफिशियल रिपोर्ट हूंदी आहे जेसि ताईं उहा न अचे, उहा अचण खां पोइ जेकॾहिं कंहिं बि धुर खे एतिराज़ु आहे त उन रिपोर्ट जे एतिराज़ जी बुनियाद ते उहो जेको चाहे एतिजाज करे सघे थो। बहरहाल एतिजाज करणु असां चऊं था हर पाकिस्तानी जो हक़ आहे, कहिड़े बि इशू ते एतिजाज थी सघे थो, पर एतिजाज जो तरीक़ेकार जेको हूंदो आहे गुज़िरियल कुझु सालनि खां तव्हां इहो ॾिठो हूंदो त मुख़्तलिफ़ जॻहनि ते जॾहिं इन क़िस्म जा वाक़िया पेश ईंदा आहिनि त माण्हू पंहिंजा लाश जेके आहिनि उहे रोडनि ते रखी ऐं एहतिजाज कंदा आहिनि, रोड रस्ता ब्लॉक कंदा आहिनि। हाणे इहे रोड रस्ता जेके ब्लॉक थिया आहिनि 40 कलाकनि खां वधीक एहतिजाज खे थियो आहे, पर इन सां ॿिया जेके हज़ारे माण्हू मुतासिर थी रहिया आहिनि। छो त जमानी साहब मूंखे ख़बर बि त हूंदी आहे न त इंसाफ़ अलाए मिले या अलाए न मिले त उन हिसाब सां हू कंदा आहिनि, जेसि ताईं परेशानी क्रिएट न कंदा, ट्रिगर न कंदा त कीअं उनजो मसइलो वञी हल थींदो न। इंसाफ़ त क़ानूनी तक़ाज़ा पूरी करण सां मिलंदो। मां इहो सम्झां थो त हमेशह एहतिजाज कहिड़ी बि सूरत में थी सघे थो। तव्हांखे रोड ब्लॉक करिणो आहे त असां रोड रस्तनि खे ब्लॉक करण जे ख़िलाफ़ु आहियूं, छो जो उन सां वरी ॿिया आवाम खे प्रॉब्लम क्रिएट थींदा आहिनि। एहतिजाज जा काफ़ी ॿिया तरीक़ा हूंदा आहिनि जंहिंसां तव्हां हुक्मराननि ताईं पंहिंजी आवाज़ु पहुचाईंदा आहियो, ऐं इन धरणे जे फ़ौरन बाद खां मां सम्झां थो त मीडिया बि इन इशू खे एतिरो हाइप ॾिनो जो हुक्मराननि ताईं आवाज़ु पहुची वई, ऐं इन ई करे बिलावल भुट्टो ज़रदारी जेको आहे उनजो नोटिस वरितो ऐं वॾे वज़ीर खां रिपोर्ट घुरी आहे। ॾिसो रिपोर्ट गैर जानिबदारी सां अचण खां अॻु वरी एहतिजाज जो मुस्तक़िल त इहा त हिकिड़ी थी वई त असांखे ज़िद करणी आहे त असांजी मर्ज़ी जो तव्हां कमु कयो त पोइ जेको आहे असां एहतिजाज ख़तमु कंदासीं। हाणे इहा जेको आहे उन मां शफ़ाफ़ियत ख़तमु थी थी वञे, इनखे चइबो आहे प्रेशर वधाइणु। ॾिसो प्रेशर हुक्मराननि ते हुअं हुजणु घुरिजे, मसइलनि ते प्रेशर हुक्मराननि ते हुजणु घुरिजे, हुकूमत कंहिंजी बि हुजे, पर असांजी पंहिंजी नज़र में लाशुनि जी सियासत न हुजणु घुरिजे किथे बि। इहो त हिकिड़ो चलो वाक़ियो आहे नवाबशाह जे हिकिड़े इलाइक़े जो, पर आउं सॼे मुल्क जी ॻाल्हि करे रहियो आहियां त कंहिं बि जॻह ते को बि इन क़िस्म जो वाक़ियो अचे त पहिरियों जेको मज़हबी तरीक़ेकार आहे उन जे मुताबिक़ लाश खे दफ़नाए, उन खां पोइ ॾिसो एहतिजाज खां त कंहिं न मना कयो आहे, कंहिंखे बि मना न कयो आहे। पाकिस्तान में हर जॻह ते मुख़्तलिफ़ औक़ातनि में मुख़्तलिफ़ इशूज़ ते एहतिजाज थियनि पिया, चाहे सिंध हुजे, चाहे पंजाब हुजे, चाहे KP हुजे या बलूचिस्तान हुजे, हर जॻह ते ॾिसो। हाणे तव्हांखे यादि हूंदो माईगिरनि जेको एहतिजाज कयो हुयो ग्वादर वारी साइड ते, ॾिसो हुन में हज़ारे जी तइदाद में माईगिर हुआ, ऐं पूरे पाकिस्तान पोइ उन्हनि खे एप्रिशिएट कयो जहिड़े तरीक़े सां उन्हनि पुरअमन पंहिंजो एहतिजाज रिकॉर्ड करायो। पर जमानी साहब जेकॾहिं हिन केस में ॾिसूं त वारसनि पारां आख़िर अहिड़ियूं कहिड़ियूं डिमांड्स अचनि पियूं जो ॻाल्हियूं कामयाबु न पियूं थी सघनि ऐं एॾो वक़्तु गुज़री वियो आहे? ॾिसो इहो त मां जीअं चयो त अञा ताईं असांखे सही तरह ॼाण कान्हे। हिकिड़ो क्लेम करे रही आहे त ॿी धुर ज़ाहिर आहे ॿियो क्लेम करे रही आहे। असां बि इहो था चऊं त पहिरियों हिकिड़ी सरकारी सतह जी रिपोर्ट जेको आहे साम्हूं अचे, उन में पोइ इहो ॾिसबो आहे त छा सरकारी एतिरो कन्विंस त करे सघिजे पियो न त हू लाशूं वञी खणी करे दफ़नाइनि, त एतिरे त हद ताईं बि ॻाल्हियूं कोन पहुची सघनि थियूं। ॾिसो जॾहिं मुख़्तलिफ़ धुरियूं इन में इन्वॉल्व थी वञनि, ऐं तव्हां ॾिठो त PTI जा अॻवान जेके आहिनि उहे उते मौजूदु हुया, असांजा क़ौमपरस्त पार्टियुनि जा अॻवान बि असांजा उते मौजूदु हुया, त उहो इशू हिकिड़ो अहिड़ो हाइप थी वियो आहे त शायदि जेके आहिनि उहे वारसनि जेके आहिनि उहे हुकूमत जी ॻाल्हि न मञींदा हुजनि। ॾिसो हिकिड़ो पुलिस एहलकार बि शहीद थियो आहे,
हाणे असांखे इहो ई ॾिसणो आहे त छा इहो पुलिस सां हिननि जो इहो झड़ो थियो आहे, छो जो इतला इहे हुन त इहा ज़मीन तकरारी हुजण जे करे उते पुलिस जूं चौकियूं क़ाइमु हुयूं। जी हा। हाणे असां उहो ई चऊं पिया त जेसि ताणी एक्यूरेसी न हुजे रिपोर्ट में तेसि ताणी कंहिंजे बारे में बि ॻाल्हाइणु मुनासिबु न हूंदो आहे। असां चाहियूं था त वॾो वज़ीर पहिरियों पंहिंजी रिपोर्ट पेश करे, उन रिपोर्ट ते सही या ग़लति उन ते ॻाल्हाइण जो आहे मुनासिबु अमल हूंदो। हाणे तकरार ज़मीनुनि ते मां चयो न, जीअं जॾहिं खां बल्कि पाकिस्तान न बि ठहियो, सिंध हुई, त इहे मसइला असांजा ख़ासि तौर ते जेके असांजा क़बाइली झेड़ा हूंदा आहिनि उहे सदियुनि खां हलंदा पिया अचनि। कॾहिं ज़मीनुनि अक्सरियत तव्हांखे ज़मीनुनि जे तकरार ताईं इहे मामला नज़र ईंदा ऐं कई जॻहियुनि ते इन क़िस्म जा अफ़सोसनाक वाक़िया पेश ईंदा आहिनि। त ॾिसो, असां पंहिंजे चैनल जे तवसुस सां सॼी सिंध जे अवाम खे बि इहो मैसेज ॾींदासीं त ज़मीन इते ई रहिजी वेंदी, ज़मीन ई रहंदी। ख़ुदा जे वास्ते ज़मीन जे करे कंहिं बि धुर जे पारां कंहिंखे बि क़तलु करणु इहो मुनासिबु अमल न आहे। जेके मामला हुजनि जेकॾहिं अफ़वाम तफ़हीम सां हल कया वञनि त दुनिया में अहिड़ो को मसइलो न आहे। तव्हां ॾिसो, दुनिया में जंगूं लॻंदियूं आहिनि, पर अल्टीमेटली जेको आहे टेबल टॉक सां मसइला हल थींदा आहिनि, उहे जंगूं रुकिजी वेंदियूं आहिनि। त हीअ त मामूली नंढा क़बाइली झेड़ा आहिनि। कॉम्प्रोमाइज़ करण जे लाइ कंहिं बि क़िस्म जी सेक्रीफाइस करण लाइ को तयारु बि न हूंदो आहे। असीं ॾिठो आहे त सॻा भाइर बि पाण में ज़मीन जी तकरार ते विड़ी पवंदा आहिनि, खूननि ताईं ॻाल्हियूं अची वेंदियूं आहिनि। ऐं हीअ का नंढी ॻाल्हि कोन्हे का। अलाए छो कॉम्प्रोमाइज़ ऐं सेक्रीफाइसिस ॾियण जे लाइ को रेडी कोन आहे। असल में इहा असांजी बदकिस्मती आहे न, त असां जोश में जज़्बात में अची करे हिकिड़े इंसान खे क़तलु करे छॾींदा आहियूं जाइदाद जे मामले ते या कंहिं। अॼुकल्ह त हर को मिंट में जमाली साहब रेडी पियो थी वञे हिक ॿिए खे क़तलु करण जे लाइ। इनफैक्ट हीअ जेकॾहिं अवी पंहिंजी सूरत हाल खे असीं ॾिसूं, जॾहिं ट्रैफ़िक हादसा थींदा आहिनि, कंहिंजी कंहिंखे गाॾी लॻंदी आहे त बीह करे हिक ॿिए खे मारण कुटण में बीह वेंदा आहिनि। पेशेंस अलाए छो ख़तम थी वई आहे। अदम तशद्दुद जी जेको आहे उहो तमामु घणो वधे पियो। साइकोलॉजिकल तौर ते एतिरा एक्चुअल डिस्टर्ब आहिनि जो हुननि मां बर्दाश्त जो मादो आहिस्ता आहिस्ता ख़तमु थी रहियो आहे। ऐं ॿियो, असांजी हुकूमतुनि अवाम खे एतिरो मुंझायल आहे महांगाई में, उन्हनि जे फैमिली इशूज़ में, उन्हनि जी सिहत जे इशू में, उन्हनि जी तालीम जे इशू में, हुननि जी जेके आम सहूलियतूं उन्हनि खे मिलणु घुरिजनि, अवाम जो जेको हक़ु आहे, उन्हनि खां उन्हनि खे एतिरो बेसिकली उन में मुंझारो पैदा करे छॾियो आहे जो ऑटोमेटिक हिकिड़ो तहमुल वारे माण्हू जो बि जेको बर्दाश्त आहे उहा निकिरी थी वञे। ऐं पोइ हू कंहिं न कंहिं जॻह ते जेको आहे पंहिंजी कावड़ जो इज़हार करे थो। कॾहिं ॾिसो तव्हां फैमिलियुनि में तव्हांखे नज़र थो अचे त पीउ पुट खे मारे छॾियो, या पुटु पीउ खे मारे छॾियो, या पुटु माउ खे मारे छॾियो, या भेणनि खे या ज़ाल खे। इन क़िस्म जा अक्सर वाक़िया तव्हांजे साम्हूं अचनि था। बुनियादी तौर ते असांजे मुआशिरे मां जेकी बर्दाश्त जो मादो आहे उहो थोरो घटि पियो थींदो वञे। ख़ासि तौर ते क़तल जे इशूज़ में त असां चवंदा, ॾिसो इस्लाम में क्लियर आहे त हिकिड़े इंसान जो क़तल पूरी इंसानियत जे क़तल जे मुतरादिफ़ आहे। त इहो त हिकिड़ो एक्सट्रीम लेवल जो क्राइम आहे, ॾोहो आहे। त असांखे इन खां पासो करणु घुरिजे। ऐं असांखे इन्हनि क़बाइली झेड़नि खे हथी ॾियण जे बजाए उन्हनि खे हिक ॿिए जे अञा जेको आहे तेश पैदा करण जे बजाए मीडिया जी इहा ज़िमेदारी आहे त उन मामले खे थधो करे त जीअं इन क़िस्म जा ॿिया वाक़िया पेश न अचनि। बदकिस्मती सां तव्हां ॾिसो, सोशल मीडिया ते घणो जेको हले थो उहो अञा माण्हुनि में तेश पैदा करण जे लाइ थो हले। ॾिसो, अॻु में ई हिकिड़ो नुक़सानु थी चुको आहे, 5 जानूं ज़ाया थी चुकियूं आहिनि। हाणे उन इशू खे असांखे दरगुज़र करण जे लाइ सभिनी खे अपील करणु घुरिजे त वेही टेबल टॉक करे इन मसइलनि खे ख़तमु कयो त जीअं अञा नुक़सानु कान थिए। पर असांजी बदकिस्मती आहे जो अॼुकल्ह जा नौजवान जेके आहिनि उहे तमामु घणा जज़्बाती आहिनि, जोश में हूंदा आहिनि। बहरहाल जंहिंजे घर जा ज़ाहिरा 5 ॼणा विया आहिनि उहे जज़्बाती थियणु उन्हनि जो हक़ु आहे ऐं हुननि खे पंहिंजी आवाज़ हुकुमराननि ताईं पहुचाइण जो पूरो हक़ु हासिलु आहे। पर असां रुॻो इहा रिक्वेस्ट कंदासीं त ॾिसो, एहतजाज जा कई तरीक़ा आहिनि, त महिरबानी करे उन्हनि तरीक़नि खे क़ानूनी आइनी पुरअमन तरीक़नि खे अपनाइजे। ऐं जेको बि पंहिंजो एहतजाज आहे भले हुकुमराननि जे साम्हूं रखिजनि। हाणे हुकूमत जी ज़िमेदारी आहे त हिन मसइले खे जेको आहे ॾिसे ऐं जेको हक़ ऐं सच आहे उनजो फ़ैसिलो करे। पर शायदि क्विक रिस्पॉन्स न मिलण जे सबबु असांखे इहे एहतजाज जा तरीक़ा नज़र अचनि पिया न, छो त काफ़ी डिले थी वेंदो आहे, काफ़ी इंक्वायरीज़ में जेको आहे टाइम लॻी वेंदो आहे। सो शायदि उन्हनि खे इंसाफ़ जे हवाले सां उमेदु न आहे, तॾहिं उहे कॾहिं बि पॉसिबल न हूंदो आहे जो जेकॾहिं को हींअर मर्डर थियो आहे त हींअर जेको आहे उनजो फ़ैसिलो बि थी वञे। इंक्वायरियूं थियण में टाइम लॻंदो आहे।
जेकॾहिं तव्हां जल्दबाज़ी में उल्टा सिधा क़दम खणंदा त उनजो अञा इम्पैक्ट जेको आहे सुठो कान पवंदो। त कहिड़ो बि क्राइम हुजे जेकॾहिं हिकिड़ो दफ़ो थी थो वञे त ज़ाहिर आहे उनजी जांच करण में, जांच रिपोर्ट अचण में हिकिड़ो बहरहाल वक़्तु दरकारु हूंदो आहे। ऐं असां उहे पिया चऊं त हिकिड़ो जेको हा जेकॾहिं रिपोर्ट अची वञे उनखां पोइ वरी वारसनि खे या उन्हनि जा जेके ॿिया साथारी आहिनि उन्हनि खे एतिराज़ु हुजे त वरी पंहिंजो एहतिजाज करे सघिजे थो न। सही ॻाल्हि पर हाणे असां इहो चऊं था त जेकॾहिं तव्हां लाशूं रखी एहतिजाज कंदा त एहतिजाज तव्हांजो हक़ु आहे, पर ॾिसो तव्हां पंहिंजी लाशुनि सां जी बेरुमती करे रहिया आहियो। तव्हां एटलीस्ट उन्हनि खे दफ़न कयो जेको पंहिंजो इस्लामी तरीक़ेकार जे मुताबिक़ हुकुम मिलियल आहे। उनखां पोइ जेको वणे एहतिजाज कयो। एहतिजाज तव्हां पंहिंजे हक़ ताईं, इंसाफ़ ताईं उन एहतिजाज खे जारी रखो। एहतिजाज कयो, असां चऊं था छो ॾिसो एहतिजाज करण सां एटलीस्ट इहो त थींदो त ॿी कंहिं जॻह ते इन क़िस्म जा वाक़िया उन्हनि में घटिताई ईंदी आहे। इन जी हाइप टेक्निकली जेको आहे हुजण बि घुरिजे। पर असां रुॻो इहो त लाश रखी करे रोड रस्ते ते उन ते एहतिजाज न करणु घुरिजे। उहो असां रुॻो अपील ई कंदासीं उन्हनि दोस्तनि खे, उन्हनि भाइरनि खे, छो जो उन्हनि सां ज़ाहिर आहे हिकिड़ो ज़ुल्म त थियो आहे, ज़्यादती थी आहे। हाणे कहिड़ी धुर कई आहे, छो जो इन में मुतज़ाद इतलातूं आहिनि त कानून नाफ़िज़ करण वारनि इदारनि यानी की पुलिस सां उन्हनि जो को टसल थियो आहे। बाक़ी त ॾिसो जेसिताणी रिपोर्ट न अचे मां नथो सम्झां त मुनासिबु आहे त उन ते वधीक ॻाल्हाइजे। अच्छा, गुज़िरियल हफ़्ते में असांखे ॿी नौइयत जो एहतिजाज में नज़र आयो। जमाली साहब, हीअ तालीमी इदारनि में छा थी रहियो आहे? अमी लास्ट वीक यकीनन तव्हांजी नज़र खां इहा ख़बर गुज़री हूंदी त नवाबशाह जी जेकी पीपल्स यूनिवर्सिटी ऑफ मेडिकल एंड हेल्थ साइंसिस आहे उते हिकु मेडिकल स्टूडेंट त न पर हू HO आहे नर्सिंग जी, उन एहतिजाज कयो कंहिं पंहिंजे नर्सिंग जे डायरेक्टर ते एलिगेशन्स आया। बाद में हिकु इनिशियल रिपोर्ट बि आहे जंहिंमें साबित बि थियो। अच्छा, उन खां अलावा वरी जेकॾहिं CMC वारो मामिलो ॾिसूं त उन जी बि फॉरेंसिक रिपोर्ट जेको आहे उहा मंज़र आम ते अची वई आहे। लम्स जे पारां जे नतीजे जेको आहे वॾे वज़ीर नोटिस बि वरितो आहे। ऐं चाणका मेडिकल कॉलेज जी VC जेका हुई पहिरीं डॉक्टर अनीला अताउर रहमान उनखे छुटी ते मोकिले छॾियो आहे ऐं वक़्ती तौर ते डॉक्टर हाकिम अली अबड़ो खे VC मुक़ररु करे छॾियो आहे। त हीअ तालीमी इदारनि में छा थी रहियो आहे, ख़ासि करे सिंध जे तालीमी इदारनि में अहिड़ा वाक़िया पेश छो पिया अचनि? कंहिंजी ज़िमेदारी आहे? इदारनि में न आहे इहो जर्नल असांजी तालीम घटि हुजण जे करे, शऊर घटि हुजण जे करे जिनसी हिरासगी जा वाक़िया मुख़्तलिफ़ जॻहनि ते पेश ईंदा आहिनि। ऐं सिर्फ़ु इहो पाकिस्तान जो ख़ैर इशू कान्हे। तव्हां ॾिठो त माज़ी में अमरीकी सदर ते बि इन क़िस्म जा इल्ज़ाम लॻा त हुन पंहिंजी प्राइवेट सेक्रेटरी खे जेको आहे हिरास करण जी कोशिशि कई। त इहो हिकिड़ो अलमियो आहे। मां सम्झां थो त तव्हांजे पढ़ियल लिखियल हुजण जे बावजूदि उते ॾिसो तव्हां अमेरिका में त ज़ाहिर आहे प्रेसिडेंट ताईं जेके इहे सभु पढ़ियल लिखियल हुआ, पर उन जे बावजूदि बि इन क़िस्म जा वाक़िया दुनिया में पेश अची रहिया आहिनि जेके क़ाबिल मज़मत आहिनि। ऐं उन ते तव्हां ॾिसो त सॼी दुनिया में मुख़्तलिफ़ औक़ात में मुख़्तलिफ़ क़ानून ठाहिया पिया वञनि। ऐं दुनिया में त उनजी घणी सज़ा आहे जो हिकिड़े अमरीकी सदर खे रेज़िग्नेशन ॾियणो पइजी वियो हुयो। बदकिस्मती सां असां वटि जेको आहे थोरो उलट सिस्टम आहे। असां वटि जेके औरतूं या नियाणियूं असांजूं हिरासगी जो इल्ज़ाम लॻाइनि बि थियूं त उनजी तहक़ीक़ात करण में ई टाइम वठंदा आहिनि। दुनिया में कॉन्सेप्ट इहो आहे त जेकॾहिं कंहिं ते एलिगेशन लॻो आहे त क्विक उनजो रिस्पॉन्स ईंदो आहे। जी बिल्कुलु इहा ई ॻाल्हि आहे। हिते जेको आहे इहो प्रॉब्लम आहे त एॾी जल्दी रिस्पॉन्स न ईंदो आहे, जंहिंजे करे ॿिया जेके हमरा हूंदा आहिनि जिन खे जे पुराणे वाक़िअनि खां उहो ई सबक़ु हासिलु कंदा आहिनि ऐं उनखे पंहिंजी करतूतनि खे सुधारण जे बजाए जेको आहे अञा उन वाक़िअनि में इन्वॉल्व थी वेंदा आहिनि। त बेसिकली आहे क़ानून ते अमल दरामद जो इशू। त क़ानून त असां वटि बि मौजूदु आहे ऐं हींअर बि कुझु अर्सो अॻु में वरी क़ौमी असम्बली खां ॿीहर जेको आहे उहो क़ानून ॿिए तरीक़े सां मंज़ूरु करायो वियो आहे। क़ानून जेकॾहिं अमल दरामद करण ते अची वञे त मां सम्झां थो इन वाक़िअनि खे रोकण में काफ़ी मदद मिली सघे थी। पर बदकिस्मती सां जिन इदारनि जो कमु आहे अमल दरामद कराइणु, उहे पाण इदारा जेके आहिनि उहे इन क़िस्म जे मामलनि में असांखे मुलविस नज़र ईंदा आहिनि। किथे वञी पहुचंदो? हिकु तालीमी इदारे मां कुझु शागिर्दाणियुनि जेके आहिनि उहे मुर्दा हालत में मिलनि त इहा हिकु वॾी ॻाल्हि आहे न जमाली साहब। त इन हवाले सां त ख़ैर काफ़ी टाइम थी वियो आहे। जेकॾहिं BDS स्टूडेंट ई डॉक्टर नम्रता हुजे, डॉक्टर नौशीन हुजे, त काफ़ी टाइम थी चुको आहे। ऐं हाणे वञी करे जेकी रिपोर्ट आहे उहो मंज़र आम ते आई आहे जंहिंमें जेकी चाणका जी VC हुई उहा चवे पई त जेको आहे यूनिवर्सिटी साख़ खे जेको आहे नुक़सानु पहुचाइण जे करे ही रिपोर्ट साम्हूं आई आहे। पर किथे वञी इहा ॻाल्हि पहुचंदी? छो त तालीमी इदारनि मां जॾहिं शागिर्दनि जा ईअं लाश मिलनि त इहा त हिकु वॾी ख़तरनाक सूरत हाल आहे न।
इंतहाई ख़तरनाक सूरत हाल आहे ऐं ज़ाहिर आहे जेके ॿियनि वालिदैन शागिर्दनि पंहिंजे जी ॿारनि पढ़ाई खे ते बि जेको असरु आहे पवंदो। मोकिले रहिया आहिनि, इहो ख़ौफ़ उन्हनि में बि काफ़ी पैदा थींदो। डिस्टर्ब रहिया हूंदा। मां चवां थो इहा ई बदकिस्मती आहे जो असांजो क्विक रिस्पॉन्स न आहे। जेकॾहिं को ॾोह थिए थो, ॾिसो ॾोह थियण खां त दुनिया में कोई बि कंहिंखे नथो रोके सघे। पाकिस्तान जेको आहे 22 करोड़ खां वधीक जो हिकिड़ो मुल्क आहे ऐं इन क़िस्म जा ॾोह मुख़्तलिफ़ जॻहनि ते थी रहिया आहिनि। हाणे तव्हां ॾिसो न त पंजाब में तव्हांखे यादि हूंदो ज़ैनब जेको आहे मासूम ॿार हुई 7 सालनि जी, उन सां जेको आहे कीअं दरिंदगी कई वई। सही। पर जॾहिं क्विक रिस्पॉन्स न आहे त ॿियनि माण्हुनि जो हौसलो वधंदो आहे। असां हुकुमराननि खे इहा अपील कंदासीं त महिरबानी करे ॾिसो, असां नथा चऊं त तव्हां हर ॾोह रोके सघो था। असां इहो चवंदा जेकॾहिं ॾोह थी थो वञे त उन खां पोइ फ़ौरन रिस्पॉन्स करणु हुकूमत जी ज़िमेदारी आहे, क़ानून नाफ़िज़ कंदड़ इदारनि जी ज़िमेदारी आहे त जेकॾहिं को इन क़िस्म जो घिनौनो ॾोह थिए थो त उन ते घटि में घटि फ़ौरन रिस्पॉन्स करे ऐं मुलविस अनासिर जेके बि आहिनि उन्हनि ख़िलाफ़ इबरतनाक सज़ा ॾियारी वञे उन्हनि खे अदालतुनि में पेश करे। जेसिताणी असां वटि सज़ा ऐं जज़ा जो निज़ाम बहितर न थींदो तेसिताणी मां सम्झां थो त इन क़िस्म जा ॾोह माण्हू खुलेआम जारी रखंदा। सही। त इहा हाणे यूनिवर्सिटी जी कमेटीज़ ते बि हिननि खे कमु करणु खपे न। यूनिवर्सिटीज़ में आमतौरु जेके माण्हू यूनिवर्सिटी जा वेठल हूंदा आहिनि, पोइ जॾहिं कोई क़िस्म जो मसइलो ईंदो आहे त हू चवंदा आहिनि त न, अगरि जेकॾहिं हीअ ॻाल्हि आउट थी थिए त यूनिवर्सिटी जी साख खे जेको आहे नुक़सानु पहुचंदो। त उन यूनिवर्सिटीज़ खे पंहिंजी कमेटीज़ ते बि कमु करणु खपे त जेकॾहिं कोई कंप्लेनेंट अचे थो त हुनखे हुन सां सही तरीक़े सां डील कनि। ॾिसो, हिकिड़ो पहलू त इहो आहे त उन यूनिवर्सिटी जी साख खे नुक़सानु पहुचंदो, पर ॿियो पहलू जेकॾहिं असां ॾिसूं त उहो शायदि उन खां वधीक बहितर हूंदो त जेकॾहिं क्विक रिस्पॉन्स इंतिज़ामिया जे तरफ़ां, यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया जे तरफ़ां हूंदी त हिकु त जेके बि यूनिवर्सिटी में ॿिया स्टूडेंट या टीचर्स हूंदा उन्हनि खे त घटि में घटि फ़ौरन ॼाण थी वेंदी त हीउ वाक़ियो थियो, उन ते हेतिरी जल्दी क्विक रिस्पॉन्स आयो त ॿीहर उन जॻह ते को वाक़ियो पेश न थी सघंदो। टियों, इहो हिकिड़ो मैसेज जेको आहे बाक़ी इंस्टीट्यूशन्स जे लाइ बि हूंदो त ॾिसो हिन यूनिवर्सिटी में हीउ मसइलो क्रिएट थियो त हुनजी पंहिंजी कमेटी क्विक रिस्पॉन्स खणी जेको आहे हीउ एक्शन वरितो आहे। त मां चवां थो जीअं ॾोह ॾिसो हाणे कंहिंखे ख़बर न हूंदी आहे त कहिड़ी जॻह ते कहिड़ो ॾोह थींदो। सही। पर उन ॾोह थियण खां पोइ जॾहिं ख़बर पइजी थी वञे उन ते क्विक रिस्पॉन्स जेको आहे इहो क़ानून नाफ़िज़ कंदड़ इदारनि जी ऐं मुतलका इंतिज़ामिया जी ज़िमेदारी हूंदी आहे त तव्हां उन ते एतिरो रिस्पॉन्स क्विक कयो त आवाम में तव्हांजो एतमाद पैदा थिए। बिल्कुलु। ऐं जेके स्टूडेंट्स ॾिसो हाणे स्टूडेंट्स जिते पढ़ी रहिया आहिनि उन्हनि इंस्टीट्यूशन्स में इन क़िस्म जा वाक़िया थियनि त जेके माउ पीउ आहिनि उहे पंहिंजे ॿारनि खे जेको आहे कहिड़े तरीक़े सां उन्हनि यूनिवर्सिटियुनि में मोकिलींदा ऐं उन सां उन यूनिवर्सिटी जी साख मुतासिर नथी थिए, सॼे तालीमी इदारनि ते आङुर खॼी। बिल्कुलु। हाणे उन सां वरी जेके अॻु में ई असां वटि तालीम जो जेको आहे फुक़दान आहे, तमामु घटि तालीम माण्हुनि खे मिली रही आहे, वरी इन क़िस्म जा वाक़ियात अञा उन्हनि माउ पीउ जे लाइ जेके आहिनि उहे अचरज जो वाक़ियो हूंदा आहिनि त उहे पंहिंजे ॿारनि खे बिला ख़ौफ़ो ख़तर कीअं जेको आहे उन्हनि इंस्टीट्यूशन्स में मोकिले। बिल्कुलु। त असां अपील कंदासीं सिंध जे वॾे वज़ीर साहिब खे त जेके बि यूनिवर्सिटियूं आहिनि, छो जो हाणे त वॾे वज़ीर साहिब वटि आहिनि यूनिवर्सिटियूं तमामु, त अहिड़ी उते या त कमेटियूं ठाही वञनि या विजिलेंस जो निज़ाम एतिरो सख़्तु कयो वञे जो इन क़िस्म जा वाक़िया घटि में घटि जेके थी चुका उन्हनि खे त असां वापसि नथा करे सघूं, नथा रोके सघूं, पर जेके फ्यूचर में इम्कानी इन क़िस्म जा मामला हूंदा आहिनि घटि में घटि असां उन्हनि जे रोकण जे लाइ त एडवांस में उपाउ वठी सघूं था। त असां अपील कंदासीं सिंध जे वॾे वज़ीर खे त जेके बि यूनिवर्सिटियूं असांजूं सिंध में आहिनि उन में कहिड़े विजिलेंस जूं सख़्तु टीमूं ठाहियूं वञनि, उते निगरानी जो अहिड़ो सिस्टम हुजे जो इन क़िस्म जे असां वाक़िअनि खां बची सघूं मुस्तक़बिल। बिल्कुलु ठीकु। जी जमाली साहब, हीअ जेके इशूज़ आहिनि इहे तमामु इंपॉर्टेंट हुआ जेके असीं डिस्कस कया, जेके बि मामला आहिनि इन्हनि में शफ़ाफ़ इंक्वायरी थिए ऐं क्विक इंक्वायरी थिए त जीअं जिन ते ज़ुल्म थियो आहे उन्हनि खे फ़ौरी इंसाफ़ मिले। सो बहरहाल शफ़ाफ़ इंक्वायरी अहिड़नि क़िस्म जे मामलनि में थियणु ऐं क्विकली थियणु तमामु ज़रूरी आहे। सो प्रोग्राम में अॻिते वधूं था, थोरी सियासी सूरत हाल ते नज़र विझूं था। अच्छा जमाली साहब, कुझु ॾींहं अॻु में इमरान ख़ान साहब हिकु स्टेटमेंट, हिकु बयानु ॾिनो अरिड़हीं तरमीम जे हवाले सां। हुननि चयो त सभिनी मसइलनि जो जेको सबबु आहे उहा अरिड़हीं तरमीम आहे ऐं ॿियो हुननि उते चीन जो बि मिसाल ॾिनो ऐं हितां जे लाइ हुननि चयो त हिते कणिक जेको आहे मुख़्तलिफ़ सूबनि में अरिड़हीं तरमीम जे करे अलॻि अलॻि रेट्स ते विकिरो थी रही आहे। जॾहिं त चीन में को हिकिड़ो फ़ैसिलो थींदो आहे त उहो हर जॻह ते उहो हिकिड़ो फ़ैसिलो ई इम्प्लीमेंट कयो वेंदो आहे, बट नॉट इन पाकिस्तान। ॾिसो, इमरान ख़ान साहब खे शायदि इहा ख़बर कान्हे त अरिड़हीं तरमीम सां चइनी सूबनि खे सूबाई ख़ुदमुख़्तारी हासिलु थी सघी आहे जेकी आईन पाकिस्तान 1973 में दर्ज हुई। इमरान ख़ान साहब खे शायदि इहा ॼाण कान्हे त सिंध में ऐं पंजाब में ख़ासि तौर ते फ़सुल जी टाइमिंग
डिफरेंट आहे। असांजी सिंध जी ख़ुशकिस्मती आहे जो हिकु त असां वटि जेकी क्रॉप थींदी आहे उहा गुज़िरियल कुझु सालनि खां हिकु साल खां मुतासिर ज़रूरु थी आहे, पर न त हिते जेको आहे 2008 खां वठी बम्पर क्रॉप्स थी रहियूं हुयूं ऐं इन ई करे असां वटि एतिरी वाफ़िर कणिक हुई जो असां 10 लाख टन खां मथे जेको आहे उहो बैरून मुल्क बि मोकिलीसीं। हाणे मसइलो इहो आहे त सूबाई ख़ुदि मुख़्तारी जी तकलीफ़ हुननि खे सिर्फ़ु इन करे आहे जो उन जे करे हो कुझु अहिड़ा फ़ैसिला इम्पोज़ जेके मिसाल जे तौर ते त हू सिंध हुकूमत खे टॉपिल करण जूं हुननि जूं ख़्वाहिशूं ज़रूरु आहिनि, पर हू सिंध में गवर्नर राज लॻाए न पिया सघनि। अहिड़े तरीक़े सां NFC में असांजो जेको हिसो आहे उन खे उहो हज़म करणु चाहिनि था, जेको हू हिसो हज़म अञा बि करे रहिया आहिनि, पर उन तादाद में नथा करनि जेके 8वीं तरमीम खां अॻु में करे वेंदा हुआ। 8वीं तरमीम जे करे जेके असांखे सूबाई इदारनि खे असांजे ख़ुदि मुख़्तारी मिली आहे, बेसिकली हुननि खां उहा हज़म नथो थिए त उहो वफ़ाक़ जेको आहे सॼो कंट्रोल कंदो हो पहिरियों सूबनि खे, ऐं कई अहिड़ा खाता ख़ासि तौर ते तव्हां एजुकेशन खे ॾिसो या हेल्थ खे ॾिसो त जेके ज़ेरे कंट्रोल वफ़ाक़ जे हूंदा हुया। हाणे उहे छो जो इदारा उन्हनि वटि न रहिया आहिनि ऐं उन्हनि वरी बि ज़ोर ज़बरदस्ती करे कॾहिं कार्डियो ऐं जिना खे हासिलु करणु चाहींदा आहिनि। तव्हां ॾिसो त गुज़िरियल जॾहिं खां बि इहो थियो आहे त हालांकि ज़ेरे कंट्रोल भले वफ़ाक़ जी इहे ॿई हॉस्पिटलूं थी वियूं आहिनि छो जो हिन में हिकिड़ो कोर्ट जो ऑर्डर बि हुयो, पर उनजे बावजूद बि सिंध गवर्नमेंट उनजी फंडिंग न रोकी। सिंध गवर्नमेंट ॿिन्ही इदारनि खे कार्डियो खे ऐं जिना खे मुस्तक़िल बुनियादनि ते फंडिंग सिर्फ़ु इन ई करे ॾिनी जो हुते ज़ाहिर आहे ग़रीब माण्हू जो इलाजु थी रहियो आहे। कालाबाग डैम लाइ अॼुकल्ह बि तव्हां ॾिठो हूंदो त वरी जेको आहे हिकिड़ो शोशो छॾियो वियो आहे। अहिड़े तरीक़े सां काफ़ी अहिड़ा इशूज़ आहिनि जिन खे जीअं असांजो GST आहे हाणे सूबा वसूल करे रहिया आहिनि, हाणे उन्हनि खां इहा मां चयो हज़म कान पई थिए। जीअं असांजा मादनी जेके वसाइल आहिनि, टेक्निकली त ॾिसो जेको बि मादनी वसाइल आहे 8वीं तरमीम जे मुताबिक़ ऐं आईन पाकिस्तान जे मुताबिक़ मादनी वसीला सूबनि जी मिल्कियत हूंदा आहिनि, पर कुझु कंपोनेंट हिननि पाण वटि वरी रखी छॾिया आहिनि को एनर्जी जे हवाले सां त बिजली जेका आहे उहो क़ौमी मसइलो आहे, भई तव्हां सूबनि खे ॾियो इजाज़त पंहिंजा बिजली घर लॻाइनि, पंहिंजी जेको आहे प्रोडक्शन कनि। मसइलो इहो आहे त हाणे असां वटि मुसीबत इहा थी वई आहे जो 50 मेगावाट खां वधीक जेको आहे तव्हां सुबुह कोई बि बिजली घर नथा लॻाए सघो। हाणे असां वटि इहो ई प्रॉब्लम आहे त वफ़ाक़ रखणु त पाण वटि चाहे थो सभु शयूं, पर उनजो रिज़ल्ट छा आहे? 8वीं तरमीम खां पोइ तव्हां ॾिठो त सिर्फ़ु GST जे मद में तव्हां वटि एतिरा पैसा ईंदा आहिनि जो तव्हांजो घटि में घटि बजट सूबाई जेको आहे उन सां हली वेंदो आहे, छो जो हमेशह वफ़ाक़ ॾिसो हींअर बि 120 अरब या प्रेस कॉन्फ्रेंस CM साहब जेकी कई हुई त NFC जे मद में सिंध खे घटि मिलिया। हाणे हुननि खां इहा शइ हज़म कान थी थिए त असां पंहिंजा मनमाना फ़ैसिला कीअं इम्पोज़ कयूं। ऐं पहिरियों जामियात जेके असांजूं वॾियूं यूनिवर्सिटीज़ आहिनि उहे तव्हां ॾिठो हूंदो त उहे बि HSC जे करे जेको आहे उहो डायरेक्ट उतां फ्लाई कंदा हुआ ताक़तवर माण्हू, हाणे उहे बि सूबे जे वॾे वज़ीर जे अंडर अची चुका आहिनि, पहिरियों इहे गवर्नर जे अंडर हूंदा हुया। हाणे कुझु अहिड़ियूं शयूं थियूं आहिनि हिन 8वीं तरमीम खां जेकी मां सम्झां थो त इमरान ख़ान साहिब खां हज़म नथी थिए। ऐं जेकी हुन चाइना जी ॻाल्हि कई आहे त उते जमहूरियत कान्हे त पोइ हिते पोइ अमरीत हुई त पोइ इहो इमरान ख़ान साहिबु अमरीत जे ख़िलाफ़ु जदोजहद छा लाइ पियो करे, पोइ अमरीत रहणु ॾियनि हा। सो पाकिस्तान हिकिड़े आइन ते ॿधल मुल्क आहे जंहिंजो हिकिड़ो आइन आहे। असां चाइना ते नथा तनक़ीद करणु चाहियूं, पाकिस्तान जा हुन सां सुठा तालुकात आहिनि, पर असां चवंदा था पंहिंजे मुल्क जी ॻाल्हि कयो, कंहिंजी मिसाल न ॾियो। कॾहिं तव्हांखे जापान घणो वणंदो आहे त कॾहिं तव्हांखे टर्की घणो वणंदो आहे त कॾहिं तव्हांखे अमरीका ऐं यूरोप जूं तव्हां मिसालूं ॾींदा आहियो, कॾहिं तव्हां मदीना रियासत जी मिसालूं ॾींदा आहियो। भई तव्हां पंहिंजी हुकूमत जी कारकर्दगी 3.5 साल में तव्हां ॿुधायो त तव्हां छा कयो आहे। जेकॾहिं तव्हांखे पंहिंजी गुड गवर्नेंस खे तव्हां बहितर न करे सघिया हो, आवाम खे जेको आहे तव्हां फैसिलिटेट न करे सघिया हो, महांगाई में बेपनाह इज़ाफ़ो थी वियो आहे, दवाउनि जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो थी वियो आहे, ग़रीब माण्हू खे त तव्हां मरण जे लाइ छॾे ॾिनो आहे। त तव्हां पहिरियों पंहिंजी कारकर्दगी जेको बि तव्हांजो 3.5 साल आहे उन जे बारे में आवाम खे ॿुधायो त सही त तव्हां हिन वक़्तु ताईं कयो छा आहे। तव्हांखे 8वीं तरमीम जी फ़िक्र पइजी वई आहे त जीअं इहे बि जेके थोरा घणा सूबनि खे इख़्तियार मिलिया आहिनि इहे बि असां खसे वठूं। इहा अफ़सोसनाक स्टेटमेंट आहे। आदम एतमाद जी तहरीक ते बि ॻाल्हियूं हलनि पियूं न, पर चयो वञे पियो त हू कामयाबु न आहिनि। हाणे रिसेंटली फवाद चौधरी जो बि बयानु हुयो त दिफ़ा करण जी पूरी सलाहियत आहे, तमामु इतिहादी जेके आहिनि उन्हनि सां गॾु आहिनि। त जेके मसइला हाणे तव्हां रखिया उहे यकीनन ऑपोज़िशन बि इहो ई चई रही आहे त महांगाई आहे ऐं खोड़ सारियूं अहिड़ियूं शयूं आहिनि जेके बहितर न आहिनि, बहितर पोज़ीशन में न आहिनि। सो हाणे अदम एतमाद जी तहरीक ते जेके ॻाल्हियूं हलनि पियूं ऐं ऑपोज़िशन कुझु ॿियूं ॻाल्हियूं पई करे, हुकूमत जे पारां कुझु ॿियूं स्टेटमेंट्स पयूं अचनि।
ॾिसो अदम एतमाद जी तहरीक त हिकिड़ी नेचुरल ॻाल्हि आहे त जेसिताणी अपोज़िशन खे मुतलका तादाद हासिल न थींदी तेसिताणी अदम एतमाद जी तहरीक त उहो आणींदा बि कान। पर मुलाक़ातूं बि छो कंदा आहिनि, शहबाज जेकॾहिं शरीफ बि विया। इहा सियासी गेमी हूंदी आहे, इहा हुजणु घुरिजे। इहो ॾिसो, इहो जमहूरियत जो हुस्न आहे त सियासी जमातूं मुख़्तलिफ़ औक़ात में मुख़्तलिफ़ लीडरनि सां राब्तनि में हूंदियूं आहिनि। ऐं को वक़्तु हुयो जनरल परवेज़ मुशर्रफ जो 12 अक्टूबर 1999 खां अॻु में त इहा काफ लीग जो त वजूद कान हुयो, ऐं यकीनन इहा नून लीग जा लीडर्स हुआ, चौधरी बिरादरान। उन खां पोइ जॾहिं हू मुशर्रफ सां गॾु वञी मिलिया ऐं उतां हिननि जा इख़्तिलाफ़ शुरू थिया ऐं पोइ हिकिड़ी अलॻि उन्हनि पार्टी ठाही मुस्लिम लीग काफ जे नाले सां। हाणे 14 सालनि खां पोइ जेकॾहिं शहबाज शरीफ हुननि जे घर वियो आहे ऐं जेको हुननि जो ऑफिशियल बयानु त इहो ई आहे त हू तबियत पुछणु विया चौधरी शुजात जी। पर जॾहिं सियासी जमातूं वेंदियूं आहिनि त नेचुरल ॻाल्हि आहे त सियासी जेको आहे ॻाल्हि ॿोल थींदी आहे। पर तहरीक अदम एतमाद सिर्फ़ु उन सूरत में अची सघंदी जॾहिं उन जूं हलीफ़ जमातूं बाज़ाब्ता तौर ते वफ़ाक़ी हुकूमत खे इहो आगाह करे छॾींदियूं त हाणे हू हुननि सां गॾु नथियूं हली सघनि। उन खां बग़ैर त इहा तहरीक अदम एतमाद न त अपोज़िशन आणींदी ऐं न ई कामयाबु थी सघे थी। जेसिताणी 100% जेको आहे उहो हलीफ़ जमातूं हुकूमत खां ॿाहिरि न निकिरंदियूं। ॾिसो, हलीफ़ जमातुनि में मुस्लिम लीग काफ आहे, अख़्तर मेंगल साहिबु आहे, MQM आहे, GDA आहे। हाणे इन्हनि मां जेकॾहिं 2 जमातूं बि ॿाहिरि निकिरी थियूं अचनि हुकूमती इत्तेहाद खां, त पोइ हुकूमत त उहे ई सस्टेन कान करे सघंदी। एक्सपेक्टेड आहे त उहो निकिरी अचनि। ॾिसो, पाकिस्तान में सियासत जेको आहे उहो कॾहिं कॾहिं लम्हनि में चेंज थींदी आहे। पाकिस्तान जो सियासत तव्हांखे अचानक जॾहिं असां सुता पिया हूंदा त असांखे इहा बि ख़बर पवंदी आहे त जेको आहे हुकूमत टेक ओवर थी चुकी आहे। त पाकिस्तान जे डायमेंशन खे ॾिसंदे तव्हां कंहिं बि फ़ैसिले खां कहिड़े वक़्तु बि जेको आहे उमेदु रखी सघो था त हिते कुझु बि थी सघे थो। ऐं 3.5 पौणा 4 साल हाणे हिन हुकूमत खे थियण वारा आहिनि। ज़ाहिर आहे जेके इत्तेहादी आहिनि उन्हनि खे बि त अल्टीमेटली वरी इलेक्शन में अवाम में वञिणो आहे। उते वञी जेको आहे उहो अवाम खे छा चवंदा त असां अहिड़ी हुकूमत जो हिसो हुआसीं जीअं अॼु तव्हांजे लाइ हेतिरी महांगाई करे छॾी आहे। मगर हू इलेक्शन जे ॾींहं में केतिरे तनक़ीद कंदा त हिकिड़ो एजेंडा खपंदो आहे जेको अवाम खे कन्विंस करण जे लाइ हूंदो आहे। त हुकूमत जे इत्तेहादी धुरनि वटि हींअर को एजेंडा न आहिनि, छो जो हर इत्तेहादी धुर जूं हिकु 2 वज़ारतूं उन हुकूमत में शामिलु आहिनि। भले ई चवनि त असां डिसीशन मेकिंग में शामिलु न आहियूं, भले ई चवनि त असां उते पंहिंजो प्रोटेस्ट कयोसीं, पर अवाम त ॾिसी रहे त जे तव्हां प्रोटेस्ट कयो त पोइ तव्हां हुकूमत खां ॿाहिरि छो न आया? पोइ तव्हांखे आख़िर इहे वज़ारतूं एतिरियूं अहम छो नज़र आयूं जो तव्हां अवाम खे छॾे करे हुकूमत जो हिसो बणिया? त ज़ाहिर आहे पोइ इहे सवाल जेके आहिनि उहे हल्कनि में उन्हनि खां पुछिया वेंदा। त ज़ाहिर आहे हर सियासी जमात खे अॻिली इलेक्शन नज़र अची रही आहे ऐं अॻिली इलेक्शन खां अॻु में हुनखे पंहिंजा उपा वठणा आहिनि, पंहिंजा फ़ैसिला करणा आहिनि, अवाम में पंहिंजी कंहिं न कंहिं ॻाल्हि ते का हमदर्दी क्रिएट करणी आहे। तव्हां मिसाल जेकॾहिं MQM जी वठो त हुकूमत में शामिलु आहिनि पर विच खणी ॻाल्हि कंदा आहिनि हमेशह। दौरान जमाली साहब सदारती निज़ाम जूं ॻाल्हियूं एॾियूं छो थी रहियूं आहिनि? ऐं ॿियो चयो ईअं रहियो आहे त PTI बि हुनखे बाक़ाइदा तौर ते जेको आहे सपोर्ट करे रही आहे। ॾिसो, ख़्वाहिश त कंहिंजी बि थी सघे थी न। जीअं हाणे इमरान ख़ान साहिबु कल्ह जेको बयानु चीन जो मिसाल ॾिनो, त हाणे जेकॾहिं असां उन ते ॻाल्हाइणु चाहियूं त असां इहो चई सघूं था त हीउ पाण खे सदर कराए ऐं जेको आहे चीन जे निज़ाम जे तहत हिते सिस्टम हलाइण जो ख़्वाहिशमंद आहे न। त ख़्वाहिशूं थी सघनि थियूं हर माण्हू जो, ऐं उनजो हक़ु आहे ख़्वाहिश करणु। सवाल इहो आहे त पाकिस्तान जी मौरूज़ी हालात छा चई रहिया आहिनि। 3.5 साल में तव्हां 90 ॾींहंनि जो असांखे टाइम ॾिनो त तव्हां पंहिंजो एजेंडा ॾींदा, करप्शन खे ख़तमु कंदा, गुड गवर्नेंस जे क़याम जी ॻाल्हियूं कंदा, ऐं जीअं इमरान ख़ान ईंदो त बसि पाकिस्तान जा रोड रस्ता डॉलरनि सां भरिजी वेंदा ऐं हेतिरा करोड़ जॉब्स ॾींदासीं, 50 लाख घर ॾींदासीं। अल्टीमेटली उन्हनि मां कुझु बि कान थियो। पेट्रोल 34 रुपए जो कंदासीं, जेको डॉलर महांगो थिए त वज़ीर आज़म चोर आहे, बिजली महांगो थिए त वज़ीर आज़म चोर आहे। इहे जेके ॻाल्हियूं हाणे ज़ाहिर आहे अवाम खे त यादि आहिनि न। जॾहिं तव्हां इलेक्शन में ॾिसो, हींअर का इलेक्शन जेकी बि थी आहे, चाहे ज़मनी चूंडूं थियूं आहिनि, चाहे बल्दियाती इलेक्शन जिते जीअं KPK में थिया आहिनि, त अवाम पंहिंजो फ़ैसिलो उन्हनि में ॾेई छॾियो आहे। अवाम त ज़ाहिर आहे बैलेट जी ताक़त सां ई पंहिंजो फ़ैसिलो ॾींदो आहे न, पंहिंजे वोट सां ॾींदो आहे। अच्छा जमाली साहब, हिन हफ़्ते में हिकु ॿी बि इंट्रेस्टिंग ख़बर रही, वज़ीर आज़म इमरान ख़ान जेके 10 मिनिस्टर्स खे अवॉर्ड्स मिलिया। सो यकीनन हर कंहिंजो हूंदो आहे जेको जीअं मिनिस्ट्री में या जिते बि जीअं ऑर्गेनाइज़ेशन में कमु करे पियो उते अवॉर्ड मिले त फॉर इनकरेजमेंट तमामु सुठी ॻाल्हि हूंदी आहे। सो 10 वज़ीरनि खे जेको आहे अवॉर्ड मिलियो। मुंहिंजे ख़्याल में नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं त कहिड़ा कहिड़ा उहे वज़ीर आहिनि, जंहिंमें मुराद सईद, असद उमर, डॉक्टर सानिया निश्तर, शफ़क़त महमूद, डॉक्टर शीरी मज़ारी, खसरो बख्तियार, डॉक्टर मुईद यूसुफ, अब्दुल रज़ाक, शेख रशीद, सैयद फ़खर इमाम, इन्हनि खे अवॉर्ड्स मिलिया। अच्छा हाणे इन्हनि जूं मिनिस्ट्रीज़ चलो आवाम खे ख़बर हूंदियूं, पर उहे मिनिस्ट्रीज़ थोरो ॿुधाए था छॾियूं पंहिंजे नाज़रीन खे जेके रहिजी वियूं आहिनि, तमामु इम्पॉर्टेंट मिनिस्ट्रीज़ रहिजी वियूं आहिनि, जिन में फॉरेन मिनिस्ट्री,
इंफॉर्मेशन, हेल्थ, डिफेंस ऐं एविएशन शामिल आहे। सो फॉरेन मिनिस्ट्री ॾिसो हाणे सभ खां वॾी ॻाल्हि जेको इमरान ख़ान साहब इमरान ख़ान साहब 10 वज़ीरनि खे नंबर 1 खां 10 ताईं जो दर्जो ॾेई यानी पंहिंजे बाक़ी 40-45 वज़ीरनि ते त अदम एतमाद जो इज़हार पाण करे छॾियो। हाँ, मतलब जेकॾहिं हुन इहो साबित कयो त बाबा 10 जेके इहे मुंहिंजा सुठा वज़ीर आहिनि ऐं बाक़ी सभु बेकार आहिनि त भई जेके बेकार आहिनि उन्हनि खे रखी छा लाइ वेठा आहियो। ऐं असां इमरान ख़ान साहब खां रुॻो इहो पुछणु चाहींदासीं त असांखे ॿुधाइनि त सही न त कहिड़े वज़ीर जी कारनामो कहिड़ो हुयो। मुराद सईद साहब जो जेकॾहिं उनखे नंबर 1 तव्हां ॾिनो आहे त यकीन उन्हनि जा कंहिं वॾा कारनामा हूंदा त उन्हनि खे खपे त उहे कारनामा ॿुधाइनि। या शफ़क़त महमूद साहब खे तव्हां ॾिनो आहे त ॿुधाइनि तालीमी दुनिया में जेका उन्हनि कहिड़ो इनकलाब बर्पा करे छॾियो आहे पाकिस्तान में। या सिहत जी वज़ीर खे तव्हां ॾिनो आहे त तव्हां इहो ॿुधायो त हिन पाकिस्तान में सिहत जे मैदान में उन्हनि केतिरियूं अस्पतालुनि जो क़याम आंदो ऐं केतिरा जेको आहे उहो मेडिकल फैसिलिटी पाकिस्तान जी मुख़्तलिफ़ अस्पतालुनि में प्रोवाइड कयूं वयूं। ॾिसो सनत ॾियणु ऐं नंबर 1, 2, 3, 4 करणु इहो हिकिड़ो अजीब ॻाल्हि आहे जेकी हिन पाकिस्तान में पहिरियों दफ़ो थी आहे। असां चऊं था त जंहिं बि वज़ीर खे असांखे कोई एतिराज़ कान्हे, जंहिंखे वणे तव्हां अवॉर्ड ॾियो आहे। असां चऊं था त तव्हां इहो ॿुधायो त सही त कहिड़े वज़ीर खे कहिड़ी कहिड़ी इनकलाबियूं उन्हनि इक़दाम खयां आहिनि जंहिंजी बुनियाद ते तव्हां उन्हनि खे इहा कारकर्दगी जी बुनियाद ते नंबर 1, 2, 3, 4 चई रहिया आहियो। सवाल इहो आहे त पहिरियों त बाक़ी त सभिनि जो मतिलबु त नाइल हुया त उन्हनि जे ख़िलाफ़ भला एक्शन कहिड़ो खयो आहे। जेकॾहिं कुझु कम जा आहिनि ऐं कुझु जेके नाइल आहिनि त पोइ उन्हनि जे ख़िलाफ़ तव्हां कार्रवाई कहिड़ी कई। जेके हेॾा सारा 40, 45, 50 वज़ीर बाक़ी बची रहिया आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ तव्हां छा क़दम खयो। ठीक जमाली साहब, टाइम जेको आहे पुॼाणी ते पहुची चुको आहे। मुख़्तलिफ़ डेवलपमेंट सां गॾु सुभाणे इंशाल्लाह मुलाक़ात थींदी। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।